जय जोहार संगवारी हो, स्वागत हे एक ठन नया ब्लॉग में। भूरी अउ मोर ब्लॉग चैनल अखिलेश अउ भारती ब्लॉग में। अभी ला मैं एहे ला हूँ नी, सामान लाय ल गे रहे हूँ निको, त पैसा बाँचिस तेला 20 रुपया दे हूँ दिवाली खर्चा। धर ले तो बरे। हैं? नी लागे। हैं? नी लागे कथे, धरे छे देखो हाथ में दे। धरा हस तो धरे हूँ, मैं रखे हूँ का? दे वापस। धर। संगवारी हो, कैसे मनात हो दिवाली? का का होगे बताहू, शॉपिंग वॉपिंग होगे, कहाँ कहाँ? 200 के ले हे शर्ट, तेला पहनही। तोला पैसा पड़ना है, घर के पैसा लगा सकते हैं। 200 के ले हस नी, वही शर्ट। वो फिर ये आए रहिस ते, तेकरे कर। हर माल 200 वाला। ते इला पहिनबे, अब लेना नहीं। तो बनी है। हम तो नहीं लेवा। हाँ। एक तो कोरी खाई, हाँ, गाढ़ा गाढ़ा कर हचकना खाबे। मैं 200 वाला शर्ट ले देव ना, दू ठन फेरिया वाला आय रिहिस ते कर, तो भी घेरी बेरी मत लेबे, मत लेबे, हम तो आज जाबो जींस और टी शर्ट ले ला, शर्ट ले ला, देवरी। दू जोड़ी लेके लहूँ कम से कम 1500-1500, 3000 के। 3000 में मोर का ना तीन ठन साड़ी आ जाथे। तोर से का करना भी, अपने को अपने से मतलब हो, अपन कमा रहे हैं, अपन से 1000। गला, अब साड़ी में। ते पहले जितना तो का साड़ी तेला पहन के बता मोला एक बार। नहीं, मोल देबे 1000। हाँ, हाँ, हाँ। तोर पर्स के निकाल दे। कहाँ जाबे लेबर? कहाँ जाबो? हाँ? देवरी जाबो। ते सुना जाबे, मैं लेहूँ तो फिर जाबे, मोर गाड़ी लेगी तब तो तोला। बैठ के जाबो पीछे। का? हाँ, हाँ। मैं जाहूँ आज संगवारी कपड़ा ले बर, अब ये नी ले काकी का बहुत सारा भी है, पर जैसे राखी बर, एकर बर जब मोर बहन बर ले हूँ ना, ओकर बर भी ले दे रहे हूँ। और अभी का चीज बर, हाँ, गोद भराई होइस ना, गोद भराई होइस, गोद भराई होइस तब मम्मी मन लेके लाए हे। हाँ, लेके ला नहीं। ये मम्मी मन हे। तो का कैसे साड़ी बता अभी नया वाला? का बताओ? बता ना कैसे साड़ी है? बता ना। हैं? पाँच खन, पाँच खन तो ही। नहीं है, अम्मा का साड़ी ज्यादा है। हैं? सब पहन डरे हैं। फालतू में इतना फेंकते, तो इतना सिलावे नहीं करे, इसमें परे परे वो साड़ी टाइम के है वो। फेंकता से लेके खाली लालच में थे। नहीं, हम तो सही बात है। वाह, हाँ, लाज मत मानो, नहीं है तो बोले। पापा घीस लेवे। का घीस? मम्मी तो नहीं, मत ले नहीं लगे, बड़ा कहाँ पे अभी का करी, सट्ठी वाले वो सीधा महंगा वाला, 300 वाले सीधा। ये 300 महंगा वाला है रे। सट्ठी वाले वो किस 300-300 वाले। 3000 वाले मतलब, 300 मतलब 3000। 3000 की जिंदगी होनी पड़ी, हम तो 3000 के दो बोल लेबो। हाँ। कॉटन के। कॉटन के। संगवारी कैसे कहाँ हो गए का शॉपिंग, कैसे कैसे मना तिहार व्हार, आज धनतेरस हरे। अउ आप सब ला धनतेरस के बहुत बहुत गाड़ा गाड़ा बधाई, हार्दिक शुभकामनाएं। भगवान करे, आशा करथन आप सबके मतलब, भगवान करे, आशा कर। भगवान, चुपचाप कचरा कचरा मत करे कर। भगवान करे, आशा कर। गिज गिज जानता तो नहीं बोल। संगवारी हो, आशा करथन, विश्वास करथन कि लाइक करो। संगवारी हो, उम्मीद है कि आप मतलब जैसे मतलब, धन धान्य से अउ मतलब बोलथे ना। आज 4 बजे नहा के रहिस हे। और सर्दी वर्दी लगत हे। तो नाक बहुत रेमटी है, रात को नाक बहुत रहिस हे, तेरे से रेट, ठेठा जम गइस नाक में। तो रात को थोड़ा ध्यान में दिख गए। देखा सब मांगते रात में यार। ये सब ना। हैं? हैं? अब भूत वाला, यही भूत वाला सपना था संगवारी हो। मैं का सपना तेरे बताऊं का? मैं अपन पुराना गर्लफ्रेंड से घूमने गया हूँ गायत्री गार्डन की क्या? सही में। तो वैसे सपना आ रहे हैं, पता नहीं। मैं तेरे बताऊं कहाँ तेरे अभी अचानक याद आ गई। सही में रहे हूँ सपना में, मजाक नहीं। कौन है तो पुराना दोस्त? अरे बताओ, हम तो बड़े हैं? तो जानते हो? बता दे ले। तो संगवारी बने रहो ब्लॉग में, आगे का होइस। सपना देखे ना वो पुराना दोस्त। कॉपी मत कर, कर। ते भूत वाला देखे इसका? भूत वाला भी देखे ना। संगवारी बने रहो। नहीं लगे। संगवारी करके लाइट लगात रहे हो ना, वो थोड़ा बचे है, तो अभी लगात हूँ मैं। देख सकते हो। एती भी लगा हूँ, अबे में जो है नहीं, एदे, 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 ए मन में लगाए हूँ। और एती काली और मैच रहे दे, वो दिन थोड़ा सा बचे, फिर नीचे में लगा हूँ। हाँ, दे, धनतेरस का तैयारी चला संगवारी, गाड़ी में धोना है, ठीक है? ये गाड़ी में धोना है, कैसे दिखा, गाड़ी में एकदम कचरा टाइप। 13 ठन फूल नहीं मिलते सर, 13 ठन, 13 ठन फूल वाले, पत्ती वाले, हाँ, धनतेरस है तो। हैं? आजकल बनावे हैं, अभी तीन जगह बनावे हैं। ठीक, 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 ठीक। तैयारी चला संगवारी हो दे, बिचारी हो, पूरी बिचारी भिड़े हो, हाथ दे। काकला लगा, आह, आह। पूरा उलट दे, उलट दे, उलट दे पूरा। ओहो। ओ, एक आध बोरी उलांग रंगोली। हैं? मुंडी आ तो। वही दे, वही दे, वही दे। जाना, कैसे बाल वाली बना आज रे? अभी नहाए हस? आ तो। खुली ना पेल? खुलिस, खुलिस। गइया मन निकल जाथे, हो बड़ा। बनाबे का तहूँ रंगोली? हैं? हैं? बनाए नहीं आए। कइसन वाला बनाबे ते ह? टेटकू मेटकू? नहा डरेस? कतक खास? कतक खास? कतक खास? कतक खास? आलू बैंगन। अरे सुबह ले भिड़े रहे, देख सकते हो भाई, हल्का हल्का दिखत, लाइट ह जल गे हे। टेस्टिंग करे हंव अभी, ये देती भी। रात में आप लोग जब पूरा कंप्लीट जलिहे, तब फिर दिखाहूँ। ये लो पूरा लगा हंव, देख वायरिंग वाला करे हंव, ये देख। पीछे पूरा वायर वायर दिखत हे, पीछे, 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 पीछे। रात में जब पूरा अच्छा से जलही, तब दिखाहूँ। दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ। अच्छा, गिने रे? गिने बर आथे? हैं? तीन, चार, पाँच, आथे गिने ला? छः, सात, आठ, नौ, 10, 11, 12। अरे, छूट जात पर गिन नहीं सकत हे। जल्दी गिन। अंदर के पाँच। 13 ठन देखे, 13 ठन दिया जल के धनतेरस में, 13 ठन, 13, 13। 13 ठन। गिनेस 13 ठन, केठन गिरे? ये बजांग चौक में जो लक्ष्मी मड़ाए हे, वो हरे सब संगवारी हो। देख तो अच्छा बने हे सब, बाकी पंडाल इतना नॉर्मल समझ पंडाल मन ला। संगवारी, छोटे से ब्लॉग रहिस हे, आज के ब्लॉग इतना ही करत हूँ मैं, हाँ। और अभी का सब काम में व्यस्त है, इसलिए आप मन, ऐसे लगत हे कि आप मन भी व्यस्त है, हमन भी व्यस्त है, थोड़ा अच्छा से ब्लॉग नहीं हो पात हे और ब्लॉग में अच्छे से रिस्पॉन्स नहीं आते, काफी सब अपन काम धाम में लग भी, दिवाली पुरता चलत हे। तो उम्मीद करता हूँ आप लोग छोटे से ब्लॉग अच्छा लगे सही, और आगे ब्लॉग में आप लोग दिखाए के प्रयास करेंगे संगवारी हो। आज की वीडियो इतने ही, ऐसे मैं अपने आप लाइव रहूँ। अगर वीडियो अच्छा लगत होही तो सब्सक्राइब कर लूँ और आगे शेयर कर दूँ अगर ठीक लगत होही तो। आज की वीडियो इतनी, जय जोहार, जय छत्तीसगढ़।